प्रणाम मालिक। का हाल बा ठाकुर? बढ़िया बावे, खूब बढ़िया बावे। और सब सुनावो। बहुत बढ़िया बावे। अरे मालिक गई रहनी है एगो पश्चिम टोड़ा, हाँ हाँ एगो माटी मटकोरा कराव गई रहनी है। अच्छा तो ओजिया से हम आनी है तो देखनी है दुवरिया पर वो बड़ा भीड़ लागल बाटे। भीड़ बा घर में लोग रोवत ताटे। यार काहे तो यार और माई मर गईली। ला माई मर गई। हाँ आई मछली मत ले जाई, एक है फेंक दी कहीं। ठीक बा ठाकुर, फेंक देता नहीं बाकी ले ठाकुर, अब ते ही ले ले। माई तो मर गई, अब जा तनी माटी मजल तो कर ही के बा। बाप है साक्षात खड़ा बनन तनी के दिखाई नहीं देत, अब मोबाइल तनी के लौकत तटे। दुष्ट कहीं का कहाँ बड़ी दादी रे? बाबूजी रउआ नहीं लौकत होते गाय खियाव तरी दादी होते का नात तो बैठल बड़ी गाय खियाव तरी। साला ई सब ठकुरा के चाल बा। अच्छा ठकुरा के तो सबक सिखावे के पड़ी हमरा। चलो सर, चलो सर काम में, चलो सर अपना, चलो सर। तो ठकुराइन, ए ठकुराइन। बार बहनी रे आदमी के बारे तमर मोने उक्तु आ गइल बा। घरे रहता तो घरे, बाहरे रहता तो बाहरे, धोती असमन उठौले रहता। अरे आवत का नुखो हो। का जी का चिल्ला तनी? है ले जा मछली ले जा। मछरी बनावा। काले राते न मिटाइले, फिर एही बेरा मछरी। अरे कहीं मिल गल ह, कहीं लगी लाग गइल हटे। पैसा ना लागल? पैसा नहीं खे लागल, फ्री में ले आइल बानी। अच्छा पैसा ना लागल तब ठीक बा। ले चलो बनाओ बनाओ चलो। ठीक बा चली। अरे बाप रे बाप, तबाह कर लख मटर के सतुआ नु। आज आज तो बुझाता हमारे एकदम नरी ढीला कर दिले बा। ओहो तबाह हो गई नहीं। चलो चलो फिर जाए के परी रे दादा। ये मटर के सतुआ तो आज हमरा के तबाह कर दिलक। ओहो हो ओहो। अरे बाप रे बाप, ये मटर के सतुआ तो आज हमरा के तबाह कर ला, देह लहतांगर कर दिले बा। अरे बाप रे बाप, पेट तो बुझाता कि अंगारी भइल बा। ओहो एकदम पेट खौलता। बाप रे बाप, पेट एकदम हमरा के नरगर कइले बा। अरे बाप रे बाप, ओहो अरे राम, अरे बाल बाल, अरे बाल बाल, आज तो हमारे एकदम हालत खराब बा। बाबू, अरे बाबू। बोली बाबूजी। अरे जा जा तन ठकुरा को बुला लिया, बुला के लिया तो ठकुरा के। अरे बाप रे बाप, बड़ी तबाही बा। ठाकुर, ए ठाकुर। कहाँ मालिक? चली बाबूजी बोले नहीं है। चली आवते बानी। चली। प्रणाम मलिकार। जिया ठकुरा जी है तले हम मुआरा तनी। रे का भइल बा मालिक? अरे बाप रे बड़का घाव हो गइल बा रे ठकुरा। कहाँ भइल बा? अरे ते नीचे देख, देख तनी तनी। देखी तब। अरे कौर फेर लेके जात रे। अरे तनी मनी आगरे कौर फेर लेके जा ठकुरा। अरे तनी मनी देखे तो
अरे बाप रे बड़का मारे घाव रे बड़का बा। तो पाक गइल बा। हाँ रे बाप चीरा रे। लगावे पड़ी। अरे चीर रे ठकुआ चीर। रोकी। अरे बाप रे ठकुआ। अरे मुँह दबा करे। अरे ठकुआ ही करे ठकुआ। अरे बाप रे मुँह दबा करे ठकुआ। अरे बाप रे बाबी का अरे सरऊ कुटिया खइब तू आ सिरवा खाई दोसर केहू। अब चाटो बड़ा मजा ले ला कुटिया खाए में।